देखा ये बात बिल्कुल सही बा कि आज के समय में ज्योतिष विद्या मजाक बन के रह गल बा। हर एक जगह विद्या के मजाक बनावल गेल। जैसे कोरोना के समय तोनियो देखले होगा, बहुते ज्योतिष दावा कैले रहलवा कि कोविड 2020 में खत्म हो जाये वो जून जुलाई तक, लेकिन सच्चाई तोनियो को पता बा कि कोरोना चलल कितना दिन रहे। देखा ये सब हम तोरा ये बतवई बारी काहे कि यही से जुड़ल बा बॉडी के चिन्हासी विज्ञान आ हथेली विज्ञान। सोचे वाला बात ई बा कि जब पर वैज्ञानिक से रिसर्च कलो तो उनका बहुते चीज पता चलल। मानी अलग अलग टाइप के लकीर से आ चिन्हासी से वो आदमी के बारे में का पता चलल है। यही बात साइंस लकीर से फ्यूचर के कनेक्शन के साफ इनकार कर देला। अभियो दोनों के अलग अलग मानल है, पर साइंस इतना जरूर मानल है कि अगर 10 गो आदमी के हाथ के लकीर और बॉडी के चिन्हासी एक लेखा बानू तो 10 गो लोग में बहुते बरोबरी देखे के मिली। जैसे अगर 10 गो इंसान के हाथ में एक लेखा लकीर होके तो इंसान से इंटेलिजेंस ठीक ठाक होकले, मानी इंटेलिजेंस लेवल बहुते हाई होकले। आई बात हम अपना से नहीं कही, एसटीआई यूनिवर्सिटी जो मॉस्को में बा यही बात ला एक लकीर वाला आदमी से जब रिसर्च करल गेली यूनिवर्सिटी में तब यह बात पता चलल जो हम तोनी के बतौली, मानी इंटेलिजेंस वाला बात। तो चले वीडियो में अलग अलग लकीर के बारे में बतवैले और उससे वो इंसान के बारे में का पता चलले ई भी देखा। ये बात के डिस्क्लेमर लेखा मान लिया कि हम जो बताएम वो ज्यादातर लोग से में सेम देखल गेल बा। एकर मतलब ई ना कि वो बात 100% हर एक आदमी में सेमे हुई। भाई अपवाद तो हर एक चीज में होखले ना। तो भाई पहिलका निशान बा कलाई पर मांस उठल। एला पहले तू अपन कंगुरी के माने हाथ के सबसे छोट अंगुरी के अपन अंगूठा से सटावा, फिर अपन हाथ के आगे भरे मोरा। का तोरा हाथ के कलाई में कुछ ऐसा बनल माने मांस ऊपर निकल गल? अगर ना तो भाई तोरा बधाई हो, काहे कि तू नॉर्मल बड़ा। जेकरा अगर निकले बा ना भाई तो तू निराश ना होखा, काहे कि ज्यादातर सक्सेसफुल आदमी के कलाई में ऐसा ने देखल गल बा। अगर तोरा कलाई में ही बा तू सक्सेस भी नहीं खा माने तोरा सक्सेस हो के चांस ज्यादा बा और से के मुकाबले। ओही लेखा आदमी से गोर भी अलग अलग होखले और गोर के अलग अलग खासियत होखले। तो सबसे पहले गोर के अलग अलग टाइप के बारे में जानला और टाइप के का खासियत बा वो बाद में जानिया। देख सकला ऐसा टाइप बा तो अपन मिलाला कि तोहर गोर आखिर बा कैसन। तो देख अगर तोरो भी गोर इजिप्शियन बा ना तो तू सोशल आदमी बड़ा, माने कि लोग से घुले मिले में बातचीत करे में तोरा कोनो परेशानी ना होई होतबा, काहे कि खासियत ज्यादातर इजिप्शियन पैर वाला आदमी से में देखल गेल बा। ओही लेखा अगर तोहर गोर रोमन लेखा बा तो तू लॉजिकल इंसान होबा। ऐसा आदमी से के इंटेलिजेंस लेवल बहुते ज्यादा होखले, साथे साथे उनकर कॉन्फिडेंस भी बहुत ज्यादा रहले हमेशा। जिनकर भी गोर ग्रीक लेखा होखले वो आदमी से ज्यादातर शर्मिला होखलो, माने कि ऐसा आदमी से के और कुछ आवे ना आवे लेकिन लज्जा सबसे बढ़िया से आवले। माने लज्जा वाला जो गुण होखले ई लोग में सबसे ज्यादा होखले। ठीक है, ई लेखा जर्मनी गोर वाला आदमी सा ज्यादातर नॉर्मल बुद्धि वाला होखले। ऐसा आदमी सा डाउन टू अर्थ भी होखले। यही से भाई सब घबराए के कोनो जरूरत नहीं है, घाटा बा फायदा बा। लास्ट में आवले सेल्टिक भाई सब वैसन गोर जेकरा होखले ना ओकरा बारे में कुछ भी मत करा, काहे कि वैसन आदमी सब मैथ जैसन कम्प्लेक्स चीज में भी बहुते आगे रहल बा। माने मैथ जे लेखा हार्ड होखले ना वैसन वैसन जितना भी चीज होखले वैसन चीज में ई वाला आदमी सब बहुते आगे रहल बा, माने तेज रहल बा। अब बतावले सबसे रियर गोर के तो वो होखले भाई साहब इजिप्शियन और रोमन। अगर तू ये दोनों कैटेगरी में आवला ना भाई तो तू सच में लकी या बुद्धिमान हो रहा। चलो अभी वीडियो के सबसे मेन पार्ट पर होइले जेके तू अपना हाथ में भी नोटिस कर सकला। अपन हाथ के पिछलका अंगुरी के बगल के दोनों अंगुरी के देखा ए लंग 3 गो बात हो सकले। पहिलका अंगूठा के बगल वाला अंगुरी दूसरका से बड़ होत बा, चाहे दूसरका पहिलका से बड़ होत बा या फिर तीनों के तीनों बरोबर होत बा। अगर तोहर पहिलका बा तो तू बहुते बुद्धिमान बड़ा और वही लेखा लॉजिकल भी। अगर तोहर दूसरका बा ना भाई तो तू एवरेज से ठीक ठाक बड़ा, माने बुद्धिमानी के लेवल पर उतना नहीं खा लेकिन फिर भी बड़ा। पर अगर तोहर तीसरका बा ना भाई तो तू सोच न सकला कि तू कितना ज्यादा जीनियस बड़ा। सच में भाई ब्रिलियंट, ऐसा आदमी बहुते ब्रिलियंट होखले। खैर भाई तोनी के वीडियो से कुछ समझ में आयल होके तो लाइक फॉलो वगैरह कर देवल करा। मिलने तोनी से अगला वीडियो में। जय बिहार।